बिहार एंटरटेनमेंट चैनल को सब्सक्राइब करें और घंटी वाले बटन को दबाना ना भूलें। चाहिए इसकी अगले वीडियो आप तक कामर कमखिया में रहुए पूजानी, पटना में पटन नदी भी कहानी, राज मझौली में भगरा भवानी, महिमा बराउरी कितना बखानी। सब आवेला तोहरो दुआरिया, एहो हमरो मायरिया ना, आज आइल बानी तोहर दुआर, मैया खोला न बाजार के बार। ए माई हो आज आइल बानी तोहर दुआर, मैया खोला न बाजार के बार। धोब चरणवा आठ पहर माई करब पूजनवा, नैना के लोरवा से धोब चरणवा। केहू बाटे न हमारो सहैया, रखो हमके पूजरिया ना, आज आइल बानी तोहर दुआर, मैया खोला के बरियाना, आज आइल बानी तोहार दुआर, मैया खोला ना बाजार के बार। सुनलक माई राउराई बरादनी, वेद पुराण में लिखल बा कहानी। सुनलक माई राउराई बरादनी, वेद पुराण में लिखल बा कहानी। सुन माई तू हमरो लचरिया, लेके आजू आइल बानी तोहर दुआर, माई खोला न बाजार के बार। ए माई हो आज आइल बानी तोहर दुआर, माई खोला न बाजार के बार।
मिश्रा मनोज माई लिखे भजनिया आशिक राज राउर पूजे चरनिया। मिश्रा मनोज माई लिखे भजनिया आशिक राज राउर पूजे चरनिया। बबुआ शंकर पे हो खाना सहाई अले ऊंचे पहरियाना आजू आइल बनी तोहारो दुआर मैया खोला न बाजार के बार ए